तो यार, मोहि डारे ये मूवी के जबरदस्त सक्सेस के बाद हमर सुपरस्टार करण खान ह अउ लेके आत हवे ये मूवी के दूसरा पार्ट मोहि डारे 2। हाँ यार, अब कोई ये मत बोलो कि ना ये मूवी घलोक लव स्टोरी वाला मूवी है, ऐसे कहिके कोई नहीं बोलना है, काबर कि ये करण खान के मूवी हरे। अउ करण खान ह बहुत टाइम बाद कम बैक करत हवे। हाँ, तो भाई मूवी देखना तो बनथे। तो चलो ये मूवी के बारे में कुछ बात कर लेते हैं। देखो, ये मूवी ला प्रेजेंट करत हवे सुंदरानी, और ये मूवी में साफ तौर पे दिखाए गए ना, ये में कॉमेडी, रोमांस और एक्शन के जबरदस्त मिक्सअप देखे बर मिली। हाँ भाई, कॉमेडी तो रहिच, लेकिन करण खान के सामने ना सब फीका पड़ जाथे, ये बात तो है। ये मूवी के कहानी में दिखाए गए लव ट्रायंगल और दोस्ती और हीरो हीरोइन ला पाए बर तड़प घलोक दिखाए गए, और साथ में यार दोस्ती के साथ कॉमेडी मजाक भरपूर हवे ये मूवी में। ट्रेलर में एक प्रतियोगिता घलोक दिखाए गए, जेन प्रतियोगिता ला ना एक झक आदमी हा हर साल लगातार जीतथे, लेकिन ये टाइम चैलेंज करे हवे हमर हीरो करण खान हा, अउ ओला जीतथे कि नहीं जीतथे, वो तो मूवी देखे के बाद ही पता चलही। हाँ यार, जीतथे, इतना बात तो पक्का है। अउ आगे चल के ये ट्रेलर में पुलिस बंदूक के गोलीबारी, गांव में लड़की बचात हवे, हीरो के एक्शन घलोक, अउ बहुत कुछ दिखाए गए यार। तो आप मन ला पता हवे अउ का का देखे बर मिलही ये मूवी में। तो अउ हाँ, ये मूवी के गाना अउ डांस के बात करबे ना, तो ये में तो बहुत ही अच्छा कलरफुल अउ एनर्जेटिक हवे यार। हाँ, खासकर 32 सेकंड अउ 1 मिनट 10 सेकंड के फुटेज ला देख, बहुत ही जबरदस्त। प्रोडक्शन के बात करबे तो यहू में अच्छा खासा नाम हावे अनुपम वर्मा, अर्चना वर्मा, अउ म्यूजिक दे हावे सुनील सोनी, जेकर म्यूजिक के लेवल ही कुछ अलग रहिथे यार। तो संगवारी हो, मोहि डारे 2 ये मूवी आत हावे 22 अगस्त के, तो आप मन ट्रेलर ला देखे हो कि नहीं देखे हो? अगर देखे हो तो कमेंट में बताओ कैसे हावे, लव स्टोरी वाला हरे ऐसे करके मत कमेंट करो, काबर कि अक्सर यही कमेंट आत रहिथे। अउ ये मूवी हरे करण खान के, अब बहुत टाइम बाद कम बैक करत हावे, तो कुछ खास तो जरूर होही। ट्रेलर में हर चीज दिखाही तो मूवी में का दिखाही, तो वो सब चीज जाने बर मूवी देखना जरूरी हावे। तो मिलथन आप मन से 22 अगस्त के। तो चलो, आप मन से मिलथन कोनो अउ वीडियो में, तब तक के लिए मोर चैनल ला भी सब्सक्राइब कर लेव अउ वीडियो ला लाइक कर लेव अउ हो सकथे ते वीडियो ला शेयर घलो कर दो। तो अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।